संगवारी हो, जय जोहार, मैं हवं करण खान, आप मन देखत हव अरपा म्यूजिक अउ हमर पहुना। अउ मोर साथ म खड़े हे हमर, जेन अभी अभी छत्तीसगढ़ म धूम मचावत हे नवा पिक्चर कुरुक्षेत्र, वो फिल्म के निर्माता, निर्देशक, राइटर। त आओ ओखर से बात करथन, ओखर ले पूछथन के काबर वो ये पिक्चर ला बनाइस हे। भैया। बस पब्लिक के एंटरटेनमेंट बर बनाए हंव पिक्चर ला मैं हा। अच्छा, पब्लिक के एंटरटेनमेंट बर बनाए। हाँ। त सबले पहिली हमर पब्लिक ये जानना चाहत हे कि आपके पूरा नाम का हे? उदय कृष्ण नाम हे मोर तो। उदय कृष्ण रात्रे। जी। उदय कृष्ण रात्रे जी हा ये फिल्म बनाइस हे, जेकर नाम हे कुरुक्षेत्र। जी। त भैया, ये पिक्चर में हीरो कोन हे मेन, मतलब? हीरो तो हे सुपरस्टार करण खान और एक्शन स्टार दिलेश साहू और हीरोइन मन हे ज्योत्सना साहू, ज्योत्सना ताम्रकार, पूजा साहू। विलन में हे क्रांति दीक्षित, अजय पटेल, आलोक मिश्रा, आशीष शर्मा, बहुत अन्य कलाकार हे। बहुत सारे कलाकार मन ला संजो के आप फिल्म ला बनाए हो, त अतना हेवी बजट के, अतना मल्टी स्टारर फिल्म बनाए के आपके मन में विचार कैसे आइस? काबर के बहुत सारा दूसर निर्देशक मन जेन हवय, वो मन मोर से पूछत हे कि भाई, ये कोन नवा निर्देशक आगे, एकदम खतरनाक टाइप के, जेन अतना भारी पिक्चर बना दे हे, अतना सुपरहिट पिक्चर बना दे हे। त ओमन ला कुछ आप बोलना चाहू, जेन दूसर निर्देशक मन हे? नहीं, मोला तो ककरो से कंपेयर नहीं करना है। मैं तो खुद ओमन ला देख देख के बड़े होए हूँ और कोशिश है कि कुछ अच्छा कर लूँ। बड़े तो होए हो ओमन ला देख के, लेकिन फिल्म जेन बनाए हो वो थोड़ा सा एकदम हेवी बनाए हो, बहुत सुंदर बनाए हो, दर्शक मन बहुत ज्यादा पसंद करत हे। त हीरो जेन रहिस हे करण खान, वो सताइस का पिक्चर में? नहीं, सताइस तो नहीं है, लेकिन मजा भी आइस ओकर संग काम कर। मजा, अच्छा, मजा घलो आइस हे, मजा कैसे आइस हे थोड़ा सा? पार्टी वार्टी चलिस हे रात के, त ये तो कॉफी पार्टी। हाँ, नहीं तो अभी मरवा दे रहितिस हे। त संगवारी हो, ये उदय कृष्ण रात्रे जी हवय, जेन कुरुक्षेत्र बनाए हे, बहुत सुपरहिट पिक्चर, दर्शक मन जेला बोलत हवय, दर्शक मन देखत हवय। दर्शक मन ले कुछ अपील करना चाहत हव? दर्शक मन से अपील करता हूँ कि जितना अन्य मूवी ला सपोर्ट करथा, महू ला थोड़ा सा सपोर्ट कर देता तो बहुत अच्छा रहता। चलो, बहुत बढ़िया। एकरे साथ आप मन ये चैनल ला देखत रहो। जय जोहार, जय छत्तीसगढ़।